जय जोहार संगवारी हो। आज मैं चोमो कस दिखत हँव ना? त संगवारी हो, आज मैं बात करिहाँ बाजार के। बाजार म मैं ह बड़ झन टूरा मन ला देखे हँव, अपन आप ला हीरो समझत रथे, लेकिन झोला ल धर के बाजार जाथे। अउ मास्क लगाए रही ना, ताकि कोई चिन्ही झन लगे। अब हम कांदा खा के थोड़ी माते हन, अपन खा के नी चिन्हबो। बचपन म सब ढेला म घसरा हे, सब ल जानथन, हम कइसे नी चिन्हबो? अउ बाजार म टूरियो मन मास्क लगाए रथे, मेकअप के ऊपर म मास्क लगाए रथे निपोर के मन। या तो तुमन टूरी मन मास्क लगा लेता या फिर मेकअप ल लगा लेता, दोनों ल लगाए रथा, ओतका ताला भगवानो माफ नी करे वो। एकदम सुंदर सुंदर पहिन के आए रथा, एकदम खाटी दिखत रथा। अब हम लाइन नी मारबो? अब ओला कहिहा तुमन लाइन मारत हा, त भई तैं सुंदर दिखबे त हम तो लाइन मारबेच करबो। अउ बाजार म टूरा मन जेती टूरी मन रेंगत रही, ओही अंगत ए टूरा मन अइसे सट सट के रेंगत रथे। महूं सट के रेंग के देखे आज, बड़ मजा आइस। दू झन टूरी रेंगत जात रहिस हवय, त मैं वो दोनों टूरी के बीच ला अइसे करके बुलके छुअत अलकर मजा आइस। त ओमा के एक झन टूरी कहत हे, "तोर आँखी नहीं दिखत हे?" मैं कहे, "ना, नहीं दिखत रहिस हे, अतका दिन ला अच्छी उघरिस हे।" भड़वा कहत हे, "Yes, thank you so much," मैं कहे। अउ बाजार म मैं ह टूरी मन ला गुपचुप खात देख डारे हँव, त मैं ओमन ला बेबला देथँव। जइसे गुपचुप ला अइसे खाहाँ कही ना, त मैं का कह देथँव, "ए, ए दे।" हाँसत हाँसत सटक सुटके जाथे। लेकिन ना, लड़की मन बहुत बढ़िया रथे संगवारी, कुछ भी कह दहा ना, फिर भी बिचारी मन ना गुस्सा नहीं होवय, हाँस के टाल देथे। अइसे होना चाहिए, लड़की मन बहुत सहन शक्ति करने वाली रथे। हमन लड़का मन ला ओसने कह देबे, ओको चलता, "ए, ए दे" कहिके भतका दिही ओइच करा। त लड़की मन के मैं हमेशा रिस्पेक्ट करथँव, कभू गलत नहीं करँव, लेकिन बाकी मजा लेथँव मैं बस। अउ संगवारी हो, अपन गांव के बाजार म आन गांव के टूरी बाजार करे आए रथे ना, त ओला लाइन मारे ला बड़ मजा आथे। झोला ल साइड म रख देथँव, सक्कत भर लाइन मार। छेड़ देबे तब वो कछुन के, का आपके वो आन गांव के होता है, अपन गांव के भैया। लेकिन ओसना करना नहीं चाहिए, लेकिन कसनो नहीं करन के तभो ल करी डारथन भाई, कइसे हे त। अउ पहुना आए रथे न गाँव म, आन गाँव के, काकरो के पहुना आए रथे, उहू लाइन मारे ल बड़ मजा आथे बाजार म। चेक करे जात हँव, काकर घर के पहुना हे, ओकर घर तक जा चेक करे। मोर गाँव के मन जान डरही ना, टूरा असने असने कहत रहिस हे कहिके, कम नहीं मारे मोला। लेकिन कोई कछु कहा संगवारी हो, झोला ल धर के बाजार जहा ना, त बड़ बेइज्जती लागथे निपोर। अउ घर के आदमी मन समझय नहीं, मस्त लइका कस भुलवार के झोला ल धरा के बाजार भेज देथे। अउ कई झन टूरा मन तो झोला ल धरे धरे टूरी पटा डरथे। अउ ओसना ल देख के मोर सही टूरा मन के अउ छाती फाट जाथे। इसने तो ए बाजार के चोचला, पटाथे ते पटई डारथे, नहीं पटाथे ते झोला ल धर घर आ जाथे। त बढ़िया लागिस होही संगवारी हो, नेक्स्ट टाइम फिर आहा, मैं आप मन के सेवा के लिए हाजिर हँव। तुमन मोर सेवा मत करिहा, मैं अच्छा तुमन करिहा। ठीक हे त जय जोहार, जय छत्तीसगढ़।